बंद भैल गैसवा न मिले दिहले पे पैसवा तुही बतावा रजऊ तुही बतावा रजऊ कैसे करब हम ऐसवा तुही बतावा रजऊ कैसे करब हम ऐसवा तुही बतावा रजऊ। बहुत ऐस कैलू गैस पे खाना बनाए के। सुना हमारे रनिया हो सुना हमारे रनिया बहुत कैलू तू ऐसवा नाही मिली गैसवा सुना हमारे रनिया बनावा चूल्हे पे तू खानावा सुना हमारे रनिया। अब चूल्हे पे खाना बनावा तब पता चली। कैसे बनाई राजा चूल्हे पे हम खानावा धुआं लागी काला होई गलवा के चमावा। कैसे बनाई राजा चूल्हे पे हम खानावा धुआं लागी काला होई गलवा के चमावा गलवा के चमावा हो गलवा के चमावा। तुही बतावा रजऊ हो तुही बतावा बलमू चूल्हिया हमसे ना फुकाई तुही बतावा बलमू चूल्हिया हमसे ना फुकाई तुही बतावा बलमू। फुकाई फुकाई टेंशन मत ले समय आ गइल बा। चूल्हे पे बनाईबू ना त कैसे बनी खानावा भूख के मार रनिया चली जाई जानवा। चूल्हे पे बनाईबू ना त कैसे बनी खानावा भूख के मार रनिया चली जाई जानवा चली जाई जानवा हो चली जाई जानवा। चल बनावा खानावा हो चल बनावा खानावा नाता चली जाई जनवा चल बनावा खानावा नाता चली जाई जनवा चल बनावा खानावा। भूख के मारा जान जाता है धनिया। राजा विनय मानवतिया हमारे हो लैले हीटर मिलत हमरो के आराम हो। राजा विनय मानवतिया हमारे हो लैले हीटर मिलत हमरो के आराम हो हमरो के आराम हो जी हमरो के आराम हो। तबे बनाई खानवा तबे बनाई खानवा सुन रजऊ हमार तबे बनाई खानवा सुन रजऊ हमार तबे बनाई खानवा। बुझाइल कि ना हो? हाँ हो बुझ गईनी।